येन बोले तर एक भजन, 10 मिनिटे चान्स बोललो तू। बोल, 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 बोल। बोल, 15 मिनिट बोल। कोनी, कोनी। आवाज कोनी चालू रो, बोल, बोल। मारी मारो दे दे। मारी मारो दे दे। आहो। सुंदर असो बंजारा संस्कृती पर कार्यक्रम हमारे देवीचंद महाराज काढे। हा। रणकेसरी काई वात छ भा। आवनी। हा, न खर वात छ। हा। कोई घोडी कच, कोई गावडी कच, कोई घटी कच। कोई घटी कच, हा। कोई तलवार कच। वा, वा, वा। कच। हा, कच। पण हम पेलोच को, हमार याडीर माथे मायरी जे वाते छ वो गीताम कोनी मळेवा। कच। हा। पण लिखित छे ई वात। लिखित छे। बाबू, काई की छोरी? काई? गावडी दे दू, केडा दे दू। सोन्या चांदीती चुडो मांडा दू। अन मारी मरवा दे दे। मारी मरवा दे दे। आहो। याडी कच काई मांगेर जको मांग, भाई कच काई मांगेर जको मांग। मांग, मांग। पण रेण केसरी वोन के महाराज हमार गोरमाटी समाजेम। हा, हा। म्हणजे जे पेनारी डोकरी छ, आवा। वो के मेली छ। काई? कुंवारपणेरो साथ जे र, वा। वो छोरीर पगेम गरतळी र, हा। अन वो छोरी जको ढावलेम की। वा। मत के तोड़ो जावे। मारी जे याडी रे हातेरी हारी जे हारी ओरी गरतळ। पछ अंगाडी म काई दिटो कोनी, पण के मेली। गरतळे र काई तमार काळे? र। र, र, र। र नी बापू? हा। गरतळ र नी? हा। जन गरतळ तोडे। हा बा। जन छोरीन हळद लागी क गरतळे सगत लागी? तोडे जन लागी। बाद। तोडे जन लागी नी? हाव नी। हा। जन छोरी टांगे मार गरतळी तोडे। वा, वा। जन छोरीन हळद लागी। शाबास। अन हळद लागी जको दागिना कुंवारपणेर भाई जतन रकाडोच भाई। हा। भाई जतन रकाडोच करतानी भाई भेनेरो प्रेम। जरूर है। हा। हाई कुंवारपणेरो साथ छ, अन कुंवारपणेरो साथ कोई देते रेनी। करन छोरी कच। काई? मारी मारो दे दे। मारी मारो दे दे। गरतळ रे दिदी वोरे टांगे माय। आई वाओ। हळदी कोनी लागी ती वाया माय। वा, वा। वोन तोरा ले बे। अरे मारो दे दे। बेटीरी आठवण करन। वोन रकाडे संदुकेम घालन। अन वोन दे दे। अन मारी मारो दे दे। ऊ दागिना, हा। ऊ साथ, वा, वा, वा। याडी बाप संदुकेम घालन रकाडच। हा बनी। हो? जतन। जतन। हा। कहा? का रे? तो ई मार छोरी रणकेसरी छ, हा। आणि ई रणकेसरी केनी मळेवाळ छेनी। कोनी, कोनी। हो, आठवण छ बाबू। जरूर है। स्वर्गीय रूपसिंग फुलसिंग राठोड समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी पण सुमती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वटा तारी बेटीन झला दसे। भारी बोल। येरा गाता खबर लजे। कोई खबर के दे। अरे मारो दे दे। कहार काढते ते मालम? हा। कहार काढते ते को मालम? कहा? आंगाड्यार काळेर झाडे पाडेर माई रेवाळो समाज, जंगल खोरार माई रेवो समाज, दरिया खोरार माई रेवाळो समाज। आहा। वठान ताणी छोरी हम केनी झलादा। शाबास। फक्त बोल वळखेन वळख वेगी की वठान ताणी छोरी झलादा। वो टेमेन मोबाईल कोनी र, हा। वो टेमेन इतिहास कोनी र, वो टेमेन लखलो कोनी र, वो टेमेन कार्ड कोनी र, वो टेमेन लेटर कोनी र। कोनी र महाराज। किरण भ्या कैलास राठोड इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच्च, धन्यवाद। बेटी म्हणून समती आशीर्वाद। हा। चालू विषय सुरुवात। काही कोनी र? हा, हा। लेटर तर काही कोनी। कोनी र। खबर कळ काही कोनी। मोबाईल कोनी र। मोबाईल कोनी र। हा। अतरा लांब छोरी झलादा हम। वा। हा? खूप दूर झलादा। खूप दूर झलादा। हा। पळेल। खबर लागी को हमेन। खबर लागी को हमनेन भ्या। हा, वा। हा? वा। खबर लागी को। शाबास। हा? हाव नी। खबर यू लागी। हा। हा? वा। दरिया खोरा माईरो समाज। भाई वा। बोला, बोला, बोला। हा, हा। येगे मेगेरो पुरेरी आवाज। हा, बोल, बोल। अना मारी मना दे दे। मारी मना दे दे। वो छोरीन दुख व महाराज। हा। एवढी याडी बापेन मालम छेनी। हा, हा। वो छोरीन सासरेर माई दुख व। सासरो व। वो टेमेन मोबाईल छेनी। हा, वा। लिखित वाते छेनी। वा, वा, वा। लेटर छेनी। छेनी। पण छोरी ओवडी दुखेर माई गाना गाव। हा। छोरी रोरोन परेशान वे जाव। हावनी। अन दुखेर माई क छोरी। दुखेर माई। काई कहू? काई? पोरिया तारा निकाळो याडी गोबर नाकू चू। सासरो केऊ। आंगड्यारो समाज, सेवा भायारे आंगड्यारो समाज, फक्त पोरिया तारान भजो। हा। पोरिया तारान हात जोड दिनो, समाज 4 वाजता उठगो आणि समाज कामेन लागो। हमारी बाई बापड़ी पोरी छोरी बोडी जे छ, हाई 4 वाजता उठ जाव, गोबर नाक, पोरिया तारान धोकल आणि गोबर नाकन छोरी रोव। हा। पोरिया तारा निकळो याडी, गोबर नाकू चुये या। या। सासरो केहू चुये या। ढावलेम कहू। हमार याडीन खबर कुलागी महाराज। कुलागी। हमार डोकरीन खबर कुलागी वर। कुलागी। छोरी मार दुखेम छ। हाव। तोंड वळख छेनी। हा। खबर जायनी। जायनी। मोबाईल छेनी, लेटर छेनी, काई छेनी, पण याडीन येत वात कळी। यात। कुवात कळी याडीन। पुरे। छोरी दुखे मरात खिडकी आवाज मारी याडीन अनुभव देता। मारी मारो देता। ओवडी छोरीन दुख व, जन एवढी याडीन हिडकी आव। हिडकी आव। जन हिडकी आव। गुचकी आव। गुचकी आव। हा, हायनो गुचकी आव पपिया केरो। याडीन हिडकी लागी महाराज। हा, गुचकी लागी। आणि याडीन हिडकी लागी। हा वा। जन वोर छोरीर नाम लिदी, हिडकी स्टॉप। बंद। मार छोरीची तारी येतो हिडकी थांब जो। स्टॉप। कतरा प्रेम छ भ्या? हा, अतरा प्रेम छ। अब आवडा heart to heart प्रेम रेंताणी। हा। पण हमार कसो वेगो? कसो? अरे लोक जीवती वातेर काढ नाके। हावनी। लोक जीवती वातेर काढ नाके। रखाडे, रखाडे। साधू संतेर बोल कतराई दने तिलक म्हणजे 700 वर्ष वेगे, 700 वर्ष। वा, वा, वा। पण आज येताणी शिळे भियच काय हो? कोनी भी आहे। सेवा भायार नाम आज येताणी शिळोच काय? तातोच। पण हम हमारी वाते ढाक नाके। हा। हम हमारी वाते ढाक नाके। वा, वा, वा। आणि हमने तम सदरे दिने कोनी तांडेवाळ। कोई भजने आओगे, मुकाबला करो। झगला फाडो। कोई भजने आवगे, पहिले गाळी दो। हा। काई बोलेर जको बोलो। बोलो। तमारेती हम अतरा लार रेगे। हावनी। मुकाबला मत करान लो। हा। आछी वाते सांभळो। आछी वाते सांभळो। हा। तत्वेर मुकाबला करो। तत्वेर मुकाबला करो। आचो आचो बोलो। हा। हा, हा। हा, हनू छेनी नी। ऊ कोनी चालरो हमार माई। हा, हा। झगला फाडो। हा। महाराज। हा। कुण बोला एन धुंडेवाळेर नंबर को? अब देखो, हाव। 700 वर्षेरो अभंग, 700 वर्षेरो। हाव। आज वो अभंग सुरुवात वेनी, हा। वेसवाई कीर्तन वेनी। वेनी। वो अभंगेर सुरुवात, मूळ सुरुवात। हा। वो आजे ताणी तातो भडक रकाड मेलेच लोक। पेले शब्द। आणि आपणे सेवाभायान हम थंडेगार करनाके, थंडेगार। हा। अलाबुदलेन थंडोगार, मोहन जोदडा थंडोगार, हडपा नायक थंडोगार, आल्हा उदल थंडेगार, पृथ्वीराज चव्हाण थंडोगार। थंडोगार। आणि उंदूर तातो तातो। तातो तातो। पांडुरंग करू प्रथम नमन। दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, वा, वा। दुसरे चरण संताचिया। त्याच्या कथने कथेचा विस्तारू। हा, हा। बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, वा, वा। बाबाजी सद्गुरु दास तुका। हो, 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 हो। पांडुरंग करू प्रथम नमन। दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया। येत गाम छेनी भ्या। त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका। हा। हनुच। येत गाम छेनी? छ। कराई तो कीर्तनेन जाते हो नी? ई अभंग सुरुवात करच कोनी हो? ई करेशिवाय कीर्तनेन करेशिवाय पग मेलच काय? हा, हा। हाई पगच मेलनी, मेलेनी। पण हम हमार संस्कृती ढाकनाके। हा। हमारो रो म्हणजे अंधारेमा मिटानाके। हा, हा। हमारो रो म्हणजे अंधारेमा मिटानाके। वा, वा, वा। हमारो रो म्हणजे अंधारेमा मिटानाके। वाते दुसरेरी सादळामा झटकनाके। दुसरेरीच वाते छेनी आपली। हा। हा? वा। एखाद्यान काई के? काई? अरे काय रे मंग्या, काय सख्या बोडी लायच भडा। एक नंबर बोडी। एक नंबर बोडी छ, पिळजर हळदेर गाठच छ। हळदेर गाठ छोरीच। अन दुसरो शेर आनाकडून निवड। हा, तिसरो आज आयो। तिसरो आणू वन शेरा नाकडू। हाव रे भा, काई छोरी लायच भडा, पिळजरच छोरी छ। शेरा नाकेरो, काय शेरा नाकेरो, काय फरक पडरो? काय हलको भारी हेरो? पण ऊ शेरा कोनी, ऊ काय किया? हा, हा। हा, काईच कामेर छेनी। ए हुड। वो निंदाळेन लगा, निंदाळेन। निस्त देखाऊच निंदाळेन लगानी। हा। ई करागो तो कोर बापेर घर निंदाळेन। हा। करागो तो कोई। महाराजेर नाम काई? भालेराव महाराज। हा। भालेराव महाराज बळदेर जोड लायो। एक नंबर जोड। एकच नंबर बळदेर जोड। हा। अब दुसरो देखलो, काई रे ज्ञानेश्वर, काई भालेराव महाराज जोड लायच भडा। एक नंबर जोड। एकच नंबर जोड छ। शेरा नाकेरो एर। शेरा नाकेरो। भा तांडेर शोभे सरीको जोड छ। हावनी। तांडेर शोभे सरीको जोड छ, चार वाते करे सरीको जोड छ। तिसरे शेरा नाकणो। हा, ई पोळान शोभे सरीको जोड छ, ई शेरा नाकणो। वा, वा, वा। पण तिसरो आहे, ऊ शेरा कोनी। हा, हा। हा, काई जोड केरोची, काईच कामेर छेनी। ए हुड। निस्ता देखेरच कामी छ। हा। वन लाकड्या नागरेन हाकालन देखनी। ई करागो तो को नागरे हाकालेन ऊपर। बळदेर पकडनो। कहा केरो छु? हमारो रो म्हणजे अंधारेमा मिटानाके। हा, हा। उदलेरे हातेमा पृथ्वीराज मरेनी। क्या बोल? मोहम्मद घोरी मरे शिवाई रेनी। वा, वा, वा। अशी वातेन हमसे ढाकनाके। बाबर भाई। पृथ्वीराज मरच। हा। पण मोहम्मद घोरीर हाते मरच। हा। मोहम्मद घोरीर हाते मरच। वा। आल्हा उदलेर हाते मरेनी। हा। जावच, देवचंद महाराज बरोबर छ। वा। उदले कन जावच। हावनी। पण कुण जावच? हा। सोनवार भाई वाती दे। जोगन भोगन बोले दे। बोल, बोल, बोल। वो दिल दिली गाडेती फोड नाके। हा, हा। वा भाई वा। आला उदल। हा। सोनवान देरे कोनी? अन सोनवा सारू। शाबास। जोगा भोगा दोई भाई विचार किदे, हातेर माई चिठ्ठी लिदे। वा, वा, वा। अन चिठ्ठी लेनताणीन बेटा बापन याडी के जोगान न भोगान, हा। बेटा, से गडेन जाव। हा, से गडेन जाव। पण मोबा गडेन मत। हा, हा। मोबा गडेन मत जाव। मत जाव। वा। कहा की आपण दुश्मन छ। हावनी। से गडेन जाव, छोरी सगाई देखो। वा। जरूर देखो, छोरी सगाई सारू चिठ्ठी देना। हा, देखो। अन घरदार देखन आव। शाबास। सारी देशेन जाव, फक्त मोबा गडेन मत जाव। हा। जन सेरे अंगाडी पृथ्वीराज कन आये ते दिल्ली गडेन। हा। जन पृथ्वीराज उंदुर सामू दिचो जन काई हो? काई रे? पृथ्वीराज देख लिदो जोगा भोगान। बोल, बोल। अन डोळार माई रातलो चटक लोई उतररो तो जन। हा। पृथ्वीराज बोला जावो बोल। पृथ्वीराज बोला जावो। पृथ्वीराज हाते माई चिठ्ठी लेन। वा, वा, वा। पृथ्वीराज किती चिठ्ठी दितो वाचन। काय बोल? मना चायनी सगाई करो। मना चायनी सगाई करो। हा, मन चायनी सगाई करेना, करेना मोबा वाळा, मोबा। चिठ्ठी वाचली तो पृथ्वीराज। हा, हा। बापरे, युद्ध करेवाळ लोक छ। घराळो खराब छ। शाबास। मग जन काई को तो घर लखावच घर। घर। घर लखावच भेना? हावनी। हा। लखावच। ई घर घणो आचो छ। वा। ओ? आचो छ। हा। वा। पण घर लखाई चाय। हा। तो आचो लखाई चाय। पृथ्वीराज के लागो? हा। अल्ला, ये आपण के लागो, जोगा भोगा खराब घरेर लोक छ, घणे युद्ध करेवाळ लोक दिसारे छ। हा। इंदूर आकी माई आतरा लोई छ। हा वा। तो आपणेन कसेन फसेच, आपणेन कसेन? फसेरो। जन पृथ्वीराज चाल दिलो जन। हा। कत गे? ट्रबल द्या ना। हा। जयचंद राठोडे कन जान, जोगा भोगा पत्रिका वतारे बोल। भाई बोल। मान्य करने वाले। मान्य करने वाले। हा, अब देखो। हा। पॉइंट ध्यान रखाड़ो। वा, वा। अब देखो, एक एक पॉइंट। हा। ध्यान रखाड़ो। रखाड़ो। अब महाराज भजन बोलगो, गीत बोलगो। हाव नी। देवान पुचलो ए, आला कुण जतिया? शाबास। आला कुण जतिया छ? हा। उदल कुण जतिया छ? हाव नी। अब एवढी चिठ्ठी सोनवार लेन गे छ। जरूर है। पृथ्वीराजे कन। वा, वा, वा। पृथ्वीराजे कन गे छ। हा। तो पृथ्वीराज चव्हाणेरो छोरा छ। हा। हा? जयचंद कन गे छ। जयचंद राठोडेरो छोरा छ। छोरा छ। जयचंद राठोडे। राठोडेरो छोरा छ। हा। वतेती आंग कत जाव छ? कत? वतेती कत जाव? महेल गडेन जान चिठ्ठी ले जान। वा, वा, वा। जोगा भोगा पतो काढरे जन। बोल भाई बोल। जरा पुछाय लागा जा गोरा बोल। जरा पुछे लागे जा गोरा बोल। हा। गोरामे वाळे कन गो। हा। गोराम केम छ? गोराम। पवार। पवार कतरा गोत छ? छो गोत पवार, शाबास। हा, हनु जरा, जरा, जरा बोलतो जो आंगे ती, हा? तारून मारोच कार्यक्रम हे जाय। हा, तू जरशे हुकारा तर म साकी केव करू छू। म्हणजे नींद आय राणी। चवत्रान तरी जगाळान रखाडा। छो गोत, छो गोत पवार छ। छो गोत पवार? 12 गोत पवार छ। 12 गोत। 12 गोत पवार छ। हा। हा, 12 गोत पवार छ। वा। छो गोत चव्हाण छ। हा। अन 27 पाडा भुकिया राठोड। भुकिया राठोड छ। अन वडत्याल 52। 52 पाडा। आडेन सात। हावनी रे। हा। छन। आडेन कतरा? एकच सकच। वतरा मुंडेम जायर कोनी, लोक से मालम छ, लोकून सेवा ते मालम छ। आडेर सात, आडेर सात। सात। आडेर सात। सात, सात, सात। आओ। छ, 52। छ, छ, गड वडत्यान छनी? वडत्यान बी गड छ। हो। छ, छ। वडत्यान गड छ। हा। हा। ते दिनून डोकरा। जाधव याळो। हा, बरोबर। वडक्यार जर लारेर इतिहास काढे तो घणो उंडो छ। अन आडेरो बी घणो उंडो छ। जेती केन कशीन बताया। झाकली मूठ 1.25 लाखाची। हा। झाकली मूठ 1.25 लाख है। कोनी काई? हा, बरं। जना? काई रे? जयचंद राठोडेन पूछे। पूछे। जयचंद राठोड के लागो। हा। ये लोक युद्ध करेवाळ छ बा। हमार काई सगासेण जमेनी। हा, हा। जमेर नंतर काई? जना आपलो विषय कते ताणी आयो तो पथरीगडेरो ज्वालसिंग राजा। हा। पथरीगडेरो ज्वालसिंग राजा। वा, वा। देवचंद महाराज बी बरोबर बोलो। हा म्हणे। पण कथा चंद्रावळी वेत्ती होत। आलान देवला माता किती उदलेना। शाबास। बेटा, 30 त्योहारेर व्यवहार चालरो छ। वा, वा, वा। पण तार चंद्रावळी भेन। हा। जर तीजेम रिय तो तीज शोभिय। अन तार चंद्रावळी भेन जर तीजेम न रिय, हा, हा। तो वो तीज लगान आपलो काई मतलब छ बेटा? छेनी, छेनी। बरोबर बोलो महाराज बी, पण थोडा आंग लार वेजाव छ, कारण ताणी कुणसी विषय पर ई वेजाव छ। पृथ्वीराज, आपलो ई ज्वालसिंग राजा सोनवान झल्लेगो, सुवा पंखीनी छोरी, वा, वा। कुवारपणेम सैपाक करन खरारी जातानी मार विषय आवगो तो। म तमनेन कोतो, महाराजेन जर न जमे तो म तमनेन पटान देऊ। हा। अब कुवार छोरी हातेर भोजन खारी छ। हा म्हणे। हा? वा। अन मिठू तोता वडन ताणी पतो काढलाय। वा, वा, वा। अन उदलेन पतो के दिने छ, हा, अन उदल चलेगो छ। वा। उदल चलेगो छ जना। हा, हा। याडीन एवढी मालम वेगो, अरे मिठू जानताणी पतो काढ्या वेंडो तू होटो डिगर्या। डिगर्या, डिगर्या। तार जीवेन धोको वेजा है याडीर किमया छ। हा म्हणे। तार जीवेन धोको न वेणू म रातन दन जागन बेटी छू, उदल तू होटो डिगर्या। हा। जना? काई? कत बेटो छी उदल छोरा होटो डिगर्या। हा। कत बेटो छी उदल छोरा होटो फरिया, तारी याडी वाट देख घरे ना डिगर्या। हा, हा। याडी वाट देख घरे ना डिगर्या। हा। अरे वेंडो, महिना दोई गेच के लागो, वडते वडते जानताणी, आधर वडते जानताणी, दिवला मार आपलं सोनवार पतो काढलाय छ। वा। आणि पतो काढ नंतर आला तयारीम छ, इंदल तयारीम छ, डेबा तयारीम छ, मलकान तयारीम छ। हा। तू होटो डिगर्या। अरे वा। जना? वा। वो उदल सांभळेनी वात। उदल सांभळेनी वात। हा। पण याडीन वाटच की मार उदले ताणी आरोळी झारीच काई। शाबास। याडी येतच मोबा गडेर माई। हा। पथरी गडेर माई उदल छ। हा। पण याडी अतरा नाभी कमळीती आलडावच की मार उदले ताणी हाक जाई। हा वनी। याडी केरीच, कत बेटो छी उदल छोरा होटो फरिया। हा। कत बेटो छी उदल छोरा होटो फरिया। तारी याडी वाट जोरी घरे न डिगर्या। कत बेटो छी उदल छोरा होटो फरिया। याडी वाट जोरी घरे न डिगर्या। तारी याडी वाट जोरी घरे न डिगर्या। याडीन वाट उदल करासी आवच। भाई वा, भाई वा। मारे आखीन सुख करासी मळच। कत बेटो उदल छोरा होटो फरिया रे। घरे न डिगर्या। घरे न डिगर्या। एवढी याडी हनू जोरी छ। हा। अन उदल सोनवार सारू। हा। सुंग काई करमेलोच महाराज? काई? सुंग काई करमेलो? हवनी। का छोट पकड करू? हा, उशल उतर गोर। याडी एवढी वाट देखरी छ। हा बा। आणि एवढी छोरा सुंग करमेलोच भिया। जरूर आहे। एवढी काई सुंग करमेलोच मालम? काई? साडी हे चोळी पगडी डिरेब घालन। वा, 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 वा। उदल बंगडी रोबे जाऊ कचा सोनावारे केरो कळना मोबा। जाऊ केरो सोनावारे केरो। माथे पेरे खिरखिरी ओलडी लेना। हा। ओलडीर माई हातेम बंगडी पेरेर सामान लेना। बोल। जाऊ केरो सोनावारे केरो। जाऊ कचा सोनावारे केरो। आहो, जाऊ केरो छ। हाव। उदल। वा। वा, वा। बानो पेरमेलो छ। हा, बरे। अन बाईरो बानो पेरंताणी। शाबास। गाला करमेलो छ। हा। नाकेम भुरिया घालमेलो छ। घालली तो। काची कोडी लगामेलो छ। वा, वा, वा। साडी फडका पेरमेलो छ। शाबास रे। हातेम बगडी पेरमेलो छ। हा, बा। माते पर ओलडी लेमेलो छ। हा। अन ओलडीर माई बगडी भरमेलो छ। वा। अन गल्ली नारोळी देरोच, गल्ली नारोळी। तांडेमा कसार आयो बाई। आहा। तांडेमा कसार आयो बाई। तांडेमा कसार आयो बाई। तांडेमा कसार आयो बाई। कोई बगडी घालो हातेर माई। बोल, बोल। कोई बगडी पेरो हातेर माई। तांडेमा कसार आयो बाई। कोई बगडी पेरो हातेर माई। सुवा पंखीनी बेटी मालेर माई। बोल। सुवा पंखीनी बेटी मालेर माई। तांडेमा कसार आयो बाई। आहा। कोई बगडी पेरो हातेर माई। आओ हो हो हो। तांडेम कसार आयो बाई। हा। फेरी माररोच महाराज। वा, वा। तिसरे मजला परती सुवापंखीनी छोरी देखली ती ज्वालसिंग राजार छोरी। वा, वा। हो? हा। आणि ज्वालसिंग राजा केला, बेटा, बेटा। तार मासी याडीन सुद्धा बंगडी पेरा द। हावनी। हो? पेरा। जन छोरी मासी याडीर हात पकडन हेट लाई महाराज। वा, वा। आणि उदल छेनी, हाई छोरी छेनी, कुणसो कसार छेनी, ई तो उदला छ उदल। जन उदलेन वळख लीदी, वा। आणि उदलेन केदीनी, जो, आणि जो तारो फौज फाटा लेन आजो, म वचन दे मेले छू ज्वालसिंगेन, हा। तार सुवापंखीनी म बोडी करन ले जावलो। वा, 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 वा। तू जो होतो, हावनी। तू मोपागडेन जायस नी, तो वतेती फौज फाटा आयनी, अन जते ताणी फौज फाटा आयनी, वते ताणी सुवापंखीनी मार इंदलेर वेईनी। शाबास। आणि इंदलेर जते ताणी वेईनी, वते ताणी मन येतेती होटो जायन जमेनी। वा, वा। वतेती होटो उदलेन काढी महाराज। आलान के दिनो उदल, डेबान के, डेबा सोबत येतो, मलखानेन के दिने, अन आये अंबिका देवीर देवळे कन आये फौज फाटा। हा। फौज फाटा देवळे कन आये, आये। अन सारी फौज फाटा पर अस्त्र छोड दिनी अंबिका देवी। शाबास। अस्त्र छोड दिनी। छोड दिनी, छोड दिनी। अन जत्रा आलार फौज वेत्ती, उदलेर फौज वेत्ती। हावनी। आला उदलेर जत्री फौज वेत्ती, वत्री फौजेर निरा भाटा वेगे महाराज। वा। भाटा वेगे। हा। अन भाटा एक एक फौज मररे तो भाटा कररी छ। वा, वा। हो? हा, वा। आलार कैक संख्या मररी छ। अरे वा। तरी पत्रीगडेरो ज्वालसिंग राजा मानेन तयार छेनी। हा। मानेन तयार छेनी जन अंबिका देवीन अरदास किदी। हा। अरदास किदी दिवला माता जन अंबिका देवी विचार किदी। वा। तू छी तो तार फौज फाटा म अब जीवते करू छू। शाबास। पण तार अमरा गुरु जे छ। हावनी। अमरा गुरु। अमरा गुरु जे छ। हा। वोन मारकन मेल। मेल। करन सारे फौज बाळे लाग फाटा। सारे फौज फाटा, सारे लाग फाटा। हेलो। सारे फौज फाटा बाळे लागे। हा, हा। हा, सारी फौज फाटा बळे लाग भाटा। हा। आला उदलेर संख्या। वा, वा, वा। आला उदलेर सैन्य एक एक अस्त्र फेकरी छ अंबिका देवी। हा, वा। एक एक मनक्या भाटा तयार वेजारे छ। शाबास। अमरा गुरुन बलाई। हा। आणि अमरा गुरुन संजीवनी मंत्र दिनी। वा। आणि तार फौज फाटा तूज वठाड तू। तरी एकेन मानरे कोनी ज्वालसिंगेर सैन्य। हा। ज्वालसिंग राजार सैन्य एकेन मानरे कोनी। हा। आणि वतेती सोनवा निरोप देवेली। आलान क की इंदलेर मोह छोड, इंदलेर मोह छोड। वचन दे मेलो ज्वालसिंग राजा, जते ताणी इंदलेर बली अंबिका देवीन चढेनी वते ताणी सोनवा तांडरी वेनी, तांडरी। आलान खबर दे दो कि वो इंदलेर मुंडी काटन फेको, मुंडी काटन। फेको। कुण काटच मामा इंदलेर मुंडी? मलखान। वही भी इंदल कच, चचा। हाँ। बालपन में मुझे तलवार सिखाई। हाँ। चचा, वाह। मुझे बालपन में धनुष्य बाण सिखाया। हाँ। अब मुझे मारने के लिए डर रहे हो? वाह, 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 वाह। किताब वाचू लागत, किताब। हाँ, वा। अभ्यास करू। वाचू लागत। 25 वर्ष अभ्यास करो, 25 वर्षेरो अभ्यास मरेस्तानी काढ। 25 वर्ष तमार अभ्यासेर छ। पण हम अभ्यासेन सुरुवात कररेचा करा? 30 वर्षेर आंग। हा। 25 वर्ष ताणी अभ्यास वे जायचा। हालो। 25 वर्ष ताणी वाते ध्यानेम रे जावच। हा भाई। अन वोज वाते तमनेन मरे ताणी पुरच। अन वोज वाते तमनेन मोठो बणावच। वा। बापे कंती बेटारो नाम बढेनी। हा। बेटा कंती बापेरो नाम बढी चाय। केरो छोरा रे? हो। युट्यूब वाळो केरो छोरा रे? वा। ईसापुर वाळेरो छोरा। कुणसे घराणेरो रे? जाधव घराणेरो छोरा। वा। ज्ञानू डॉक्टर केरो छोरा रे? बाबा नायकेरो छोरा। केरो छोरा रे? आपणे कंती बापेरो नाम बोलणू। हा। बापे कंती आपणो नाम बढेर सोचणू बी कोनी। हा, हा। आळसू रेणू बी कोनी। बोले। अन असो सोचणू बी कोनी। हा, हा। बापे याडी बापेरो नाम चांदा पर चली जाय बेटा कंती। बेटार पाई। हा। वा। बेटा कंती? हा। जना सोनवा निरोप देणे। हा? जरूर। ये पोच फाटा भाटा बण बणन जे बणरे छ नी, हा वनी। जते ताणी या उदल तार भाईन केसनी आला ना, जते ताणी इंदलेन बलिदान देनी, वते ताणी ये फोज फाटा उठेनी, फोज फाटा। उठेनी। मलकान आयो तलवार लेन। वा। इंदलेरी एक ठोकाती मुंडी काटन। बोला। फोज फाटा उगे जाऊ जालो। फोज फाटा उगे जाऊ जालो। मलखानेन केते बरोबर, चाचा, तुम मारेंगे नहीं मुझे? हाँ। मुझे क्यों नहीं मारेंगे चाचा? क्यों नहीं मारेंगे? मारो। हाँ। अपनी माँ को छुड़ा कर लाना है। शाबाश। मारो। मारो। जना मलखान तलवार लच, एक ठोकाती इंदलेर सिर तळ नाकच, फोज फाटा उठन हुबर जावच। वा, वा, वा। देवी आजी परसण वच आणि इंदलेन जीवतो करच, इंदलेन जीवतो। करेच। आता विषय लांबतानी स्टॉप करू छु, खूप टाइम वेगोच। हा, 2:15 वाजगे। अरे, अरे, सेवा स्वामी। अरे, अरे, सेवा स्वामी। कोण समाजेरी छ राम रामी। कोण समाजेरी छ राम रामी। आयो केगो तो तारे गोरूने। आयो केगो तो तारे गोरूने। कहा कोनी आयो रे होटो फरेने। कहा कोनी आयो रे होटो फरेने। अब तू न जाणू अलगू रे सेवा। सेवाले राजी ओ रो दिले रो बस। जय सेवालाल, जय जेतालाल, जय ईश्वर, जय बंजारा।